हेलो स्टूडेंट मु दीपक आज आम पढ़ा पोषण दशम श्रेणी पोषण चैप्टर पिले पोषण कहले कौन ना ये जदि गोटे पिला हुए ये गोटे पिला ये शक्ति पाई नहीं बोली एति पतला अछि आउ ये गोटे पिला ये ढेर सारा शक्ति पाई गला तेनु ये मोटा हो गला तेनु ये कहीं पतला रहा ये कहीं मोटा रहा ना ये पोषण ठीक पाइला नहीं या पोषण ठीक भाव में मिलला नहीं जी मिलवा कथा से मिलला नहीं किंतु ये पोषण टू अधिक पाइला पोषण रु अधिक जिते अधिक खाଇବା कथा खाइला तेणु अधिक खाइले कौन हम पेटुआ हो कम खाइले ये ठीक खाइला ये पोषण ठीक खाइला ये से स्वास्थ्यवान रहा जी अधिक खाइब पेटुआ हो किसी न पाइले ताहले हमको पोषण बोली कौन कहबा ना पोषण होउची समान भाव जदि तुम खाद्य खाऊच से खाद्यटा तुम ठीक भाव बॉडी ताको ग्रहण करुची समन्वय तुम बही गोटे लिखी समन्वय भाव देखियो दशम श्रेणी बही लिखी समन्वय समन्वित समन्वित यही वार्ड गोटे लिखी कौन ना जब समान भाव में खाद्य ठीक भाव में खाऊची ताने एमान भीतर जदि जैव रासायनिक प्रक्रिया ठीक भाव में होची ताने से खाऊची कौन ये खाली कहला मु खाली आलू खाइबी समस्त तो आलू प्रिय से ये भी सेमती चिंटू बंटी जी भी हो ये कौन कहला ना मु आलू खाइबी से आलू खाई से आलू सब विटामिन ये ग्रहण कला नहीं सबू जाक हजम होगा पतला रहा आ बाकी जो खाद्य खाला अल्प अल्प ग्रहण कला ये कहला मु खाली आलू खाइबी खाली आलूटा तार प्रिय आ चिकेन आउ बर्गर एगुड़ा सब प्रिय एगुड़ा सब प्रिय सी कौन कला ना एगुड़ा सब खाइला पेटुआ हो गले ये अधिक पोषण पाइला हजम कर पाइला नहीं तार सब जाक फैट जमी जमी पेटुआ हो तेरे पिले एतिक बुझार माने हूँ पोषण पोषण हूँ कौन जदि समन्वय भाव में जैव रासायनिक प्रतिक्रिया ठीक भाव में आम शरीर में घटुची ताले ताकू आमे कहबा पोषण ताने गोटे पिला जेमिति हवा कथा से भली जदि हैला ताले ताकू ठीक पोषण दिया गला बोली कुआ जीवो ताले पोषण तो ये थिला जैव रासायनिक प्रतिक्रिया तो जैव रासायनिक प्रतिक्रिया द्वारा पोषण केमिति होउची ना जिते से गोटे खाद्य खाऊची से खाद्य खाऊची खाद्य तो खाऊची से खाद्य से कौन पाऊची शक्ति से खाद्य कौन पाऊची शक्ति ये शक्ति कोट पाइला ना जैव रासायनिक प्रक्रिया जैव रासायनिक प्रक्रिया बुझीगला पोषण जदि खाद्यटा ठीक भाव में हजम न होउची खाद्यटा पोषण आकार केमिति पाइब हजम अर्थ कौन ना ये ठीक शक्ति पाउथबो ये कौन करिवो ना शक्ति पाइले ठीक भाव में पढ़ी पारिबो 10 घंटा पढ़ी पारिबो 15 घंटा पढ़ी पारिबो ता मन इच्छा पढ़ी पारिबो जदि ये शक्ति ठीक पोषण न पाइला घंटे पढ़ुथबो निद मारियो सोई पड़िबो तेणु ये है हमर पोषण तो पोषण ये जो बॉडी भितर कौन अच्छी कोष ये बॉडी भितर कौन अच्छी कोष तेणु प्राणी कोषटा हूँ गोल तेणु ये बॉडी भितर रहा कोष कोष भितर टिके कौन थाए टिश्यू ये रहा टिश्यू तेणु कोष भितर टिश्यू ये जो कोष आ टिश्यू रहा ना ये जो कोष आई बॉडी भितर रहा कोष भितर जो टिश्यू अच्छी टिश्यू रक्त सब टिश्यू तुम देखि टिश्यूटा हूँ रक्त जोड़ा रेड कलर जोड़ा को कलर रेड कलर रही से रक्त जो टिश्यू या मरामती कर आउ कौन ना उत्पादन कर जिते यही सब खाद्य एगुड़ा सब बाहरी जीव शक्ति आसला माने टिश्यू रक्त एगुड़ा सब तैयारी कौटू खाद्य यार तैयारी आउ गोटे मरामती मरामती
ए दीटा ପାଇଁ ଆମର କଣ ଦରକାର ନା ଉତ୍ପାଦନ। ସେ ଯୋଉ ଉତ୍ପାଦନ ଏ ଦିଟା ପାଇଁ ଉତ୍ପାଦନ ଦରକାର। କୋଉ ଉତ୍ପାଦନ ଦରକାର ସେ ଉତ୍ପାଦନ କୋଉଠୁ ମିଳିବ ନା ଖାଦ୍ୟରୁ। ଏଇଟା ହେଲା ଖାଦ୍ୟ। ଏଇଟା ହେଲା ଖାଦ୍ୟ ଇଏ ବି ଖାଦ୍ୟରୁ ମିଳିବ। ତାହେଲେ ଇଏ ପୋଷଣ ମୋଟାମୋଟି ଭାବରେ କହିବାକୁ ଗଲେ ଆମର ସବୁଠୁ ବେସିକ ଜିନିଷ ହଉଛି ଖାଦ୍ୟରୁ ଆମେ ପୋଷଣ ପାଇଥାଉ ବା ଶକ୍ତି ପାଇଥାଉ ଯାହା କହିଲେ ଚଳିବ। ତାହେଲେ ଶକ୍ତି ପାଇଁ ଆମର ଉତ୍ପାଦନ କିଛି ଦରକାର। ସେ ଉତ୍ପାଦନ ମାଧ୍ୟମରେ କଣ ବି ହେଇପାରୁଛି ନା ତମର ତିଆରି ମରାମତି ବି ହେଇପାରୁଛି। ତିଆରି ଅର୍ଥ କଣ ସପୋଜ ଛୋଟ ଛୁଆଙ୍କର ଯେତେବେଳେ କଣ ହେଇନଥିବ ନା ଠିକ ଭାବରେ ହାତଟା ଷ୍ଟ୍ରଙ୍ଗ ନଥିବ। ହାତଟା ଦେଖିବ ନନରିଆ ଥିବ ଏମିତି ହାତ ଥିବ ହେଲେ ନନରିଆ ଥିବ। ସେଗୁରା ଷ୍ଟ୍ରଙ୍ଗ କେମିତି ହବ ତା ପାଇଁ ସେ କଣ କରୁଛନ୍ତି ନା ଖରାରେ ଶୁଆଇ ଦଉଛନ୍ତି। ତେଣୁ ଏଇଗୁଡା ସବୁ କଣ କିଛି କିଛି ଖାଦ୍ୟ ଖାଉଛନ୍ତି ମା କ୍ଷୀର ଖାଉଛନ୍ତି। ତେଣୁ ଏ ଖାଦ୍ୟରୁ କଣ ହଉଛି ସବୁ ଶକ୍ତି ମିଳୁଛି ଶକ୍ତି ମିଳିକି ଇଏ କରୁଛନ୍ତି। ଏବେ ଆମର ଆସିଲା ଦିଟା ୱାର୍ଡ ତମର କଣ ପୋଷଣ ପରେ ତେଣୁ ଆମର ଶରୀର ଭିତରେ ଖାଦ୍ୟ ଗୁଡାକ କଣ ହଉଛି ଖାଦ୍ୟରୁ ବାହାରୁଛି ଏଠି ତମର ଖାଦ୍ୟ ଏସବୁ ଖାଦ୍ୟ ଏସବୁ ଖାଦ୍ୟ ଏଇଗୁଡା ହଉଛି ଜଟିଳ ଖାଦ୍ୟ। ଇଏ ହଉଛି ଜଟିଳ ଖାଦ୍ୟ। ୟାକୁ ଫାଷ୍ଟ ସିଏ କଣ କରୁଛି ପେଟ ପାଟି ଭିତରକୁ ନଉଛ ଏଇଟା ପାଟି ଭିତରୁ ପେଟକୁ ଯାଉଛି କଣ କରୁଛି ପେଟ ତାକୁ ସରଳ ଖାଦ୍ୟରେ ସରଳୀକରଣ କରିଦଉଛି। ସରଳ କଲା ପରେ ତାକୁ ତାପରେ କଣ କରୁଛ ସରଳ କଲା ପରେ ପେଟ ଭିତରେ ସିଏ ଦିଟା ପ୍ରକ୍ରିୟା କରୁଛି ଗୋଟେ ହେଲା ଧ୍ୱଂସ ପ୍ରକ୍ରିୟା ଗୋଟେ ହେଲା ଧ୍ୱଂସାତ୍ମକ ଗୋଟେ ହେଲା ଧ୍ୱଂସାତ୍ମକ ଆଉ ଗୋଟେ ହେଲା ଗଠନ ମୂଳକ। ଆଉ ଗୋଟେ ହେଲା କଣ ନା ଗଠନ ମୂଳକ। ହେଲା ଗୋଟେ ଧ୍ୱଂସାତ୍ମକ ପ୍ରକ୍ରିୟା ମାଧ୍ୟମରେ ହଉଛି ଗୋଟେ ଗଠନ ମୂଳକ ପ୍ରକ୍ରିୟା ହଉଛି। ଧ୍ୱଂସାତ୍ମକ ପ୍ରକ୍ରିୟା ମାଧ୍ୟମରେ କଣ ହଉଛି ନା ଶକ୍ତି ନିର୍ଗତ ହଉଛି। ହେଲା ଧ୍ୱଂସାତ୍ମକ ପ୍ରକ୍ରିୟା ମଧ୍ୟରେ କଣ ହଉଛି ନା ଶକ୍ତି ମୋଚନ ହଉଛି। ଏଟାକୁ ଲେଖି ଦେଇପାରିବ ମୋଚନ। ଶକ୍ତି ମୋଚନ ହଉଛି ଧ୍ୱଂସାତ୍ମକ ପ୍ରକ୍ରିୟା ମାଧ୍ୟମରେ ଶକ୍ତି ମୋଚନ ହୁଏ। ଆଉ ଗଠନ ମୂଳକ ପ୍ରକ୍ରିୟା ମାଧ୍ୟମରେ କଣ ହୁଏ ନା ଗଠନ ଶରୀର ଗଠନ ହୁଏ। ଶରୀର ଗଠନ ପାଇଁ କଣ ଦରକାର ନା ତମର ଆବଶ୍ୟକୀୟ ଉତ୍ପାଦନ ସୃଷ୍ଟି ହେବା ଆବଶ୍ୟକ ଉତ୍ପାଦନ ସୃଷ୍ଟି ହେଇକି ଶରୀର ଗଠନ କାର୍ଯ୍ୟ କରେ। ୟାକୁ କଣ କୁହାଗଲା ନା ୟାକୁ ଚୟ କୁହାଗଲା। ଏଇଟାକୁ କୁହାଗଲା ଚୟ। ମାନେ ଗଠନ ମୂଳକ ପ୍ରକ୍ରିୟା ମାଧ୍ୟମରେ ଶରୀର ଗଠନ ହବାଟାକୁ କଣ କୁହାଗଲା ନା ତମର ଚୟ। ଆଉ ଶକ୍ତି ମୋଚନ ହବାଟା ହଉଛି ଅପଚୟ। ଧ୍ୱଂସାତ୍ମକ ପ୍ରକ୍ରିୟା ମାଧ୍ୟମରେ ଶକ୍ତି ମୋଚନ ହବାକୁ କଣ କୁହାଗଲା ନା ଅପଚୟ। ଅପଚୟ। ହେଲା ଇଏ ହେଲା ଅପଚୟ। ଇଏ ଥିଲା ପୋଷଣର ମୂଳ ଜିନିଷ। ତେଣୁ ଏ ସମସ୍ତ ପାଇଁ ଦରକାର କିଏ ନା ଏଇ ଜିନିଷଟି ଖାଦ୍ୟ। ତେବେ ଆମେ ନେକ୍ସଟ କ୍ଲାସରେ କଣ କରିବା ଇଏ ଥିଲା ପୋଷଣର ଉପକ୍ରମ। ତେଣୁ ନେକ୍ସଟ କ୍ଲାସରେ ପଢିବା ଖାଦ୍ୟ କେତେ ପ୍ରକାର। ଖାଦ୍ୟ କେତେ ପ୍ରକାର ତାମାନେ ଇଏ ହଉଛି ଖାଦ୍ୟ ସେ କେତେ ପ୍ରକାର। ନେକ୍ସଟ କ୍ଲାସରେ ଆମେ ପଢିବା ଆଜି ପାଇଁ ଏତିକି।